अरे खेले खेले खाई रहता आती मुझे खाता कई सारा पड़े हमें खेत के रिमू अभी मैं खेत के आलू আমার পড়া সবু দুহাইতে আদি আদি তাম ধান গছ এটা আমো ধান গতে হইমু আদি লিংকি খেতে পুরাইতু আর মুই পোলা রুটা Lagi mau pulang luta. मैं पोला मारू देख नम्य धर Cerita nanu. Sanggup mana? हां पड़ जाएंगे जाएंगे पड़ जाएंगे केतल आसी के पड़वा लागी जाउना मम्मी पराता तो मरी